कस लइका, हेलो लइका, हेलो लइका, हेलो बोल बेटा। देखिए, ये कोई कलाकार होता है? ये छोटा सा लइका है जिसको कुछ गोठियाने भी नहीं आ रहा है। कलाकार हो? ये तो हमको भी चमकाते रहे। तो मैं पूछता हूँ, मैं पूछता है छत्तीसगढ़, बस हो जी, ऐसे नान नान लइका को कलाकार में रखे हो। आप कलाकार हो कि उपराहा हो बेटा? दूध भात है आपका। तो अज्ञात सूत्रों से हमें पता चला कि ये दूध भात है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब मैं कार्यक्रम में जाए बर हो गया हूँ तैयार। अब मैं निकलने वाला हूँ। ये कपड़ा लत्ता चेंज करहूँ अउ निकलहूँ। अब ये मोर तैयारी पूरा हो गई। मनीषा देखत हे का का सामान लाहे भैया जी के। ये पूरा मोर सामान वाला, पूरा मोर झोरा वाला देखत हे नोनी ह। का का चीज हरे के दिखात जा नोनी में। खिनवा ले भैया। माजी ना भैया, खिनवा। एक नंबर दिखत भैया। मस्त दिखत हे। हाय हेलो के बर हरे बर। ये मन ला पूरा अभी नवा लेके ला अभी तुरंत। ये जो दर्पण ला घलोक लेके ला, मोर दर्पण गंवा गे एक ठोका। 10 रुपया वाला। हाँ। और पूरा गुटखा माखुर सब अपन व्यवस्था जुगाड़ कोलगेट। एकर बिना नहीं नाच सकत एक ना भैया। पैकेट। ये सब सुपारी उपारी। अतरी कर हो जाते भैया, ये गुटखा के साथ। ओकर बाद में मोर ए वाले बैग में घलोक पूरा भरा गे ना, बहुत सारा चीज मन ह। इतना सारा चीज मन भर के लेगे लगथे नोनी। अब हमारे लेके जाए मन का। कार्यक्रम में जाए बर हम निकल गए संगवारी हो, और मैं अभी आ गए हूँ दईहान बांधा बाजार में सोनू के घर में। मोर बैग अवे हरे क्रांति भैया के घर। अब देखथन हमन हा सोनू का करत हे घर में। चल। जय जोहार। ये सोनू। जय जोहार संगवारी हो। अब भाभी की तबीयत कैसे है? हाँ, ठीक है अभी। भाभी की तबीयत खराब है, नहीं देखाओ मैं। राहन। ठीक है अभी। अभी ठीक है ना? हाँ, बहुत ठीक है। त ये दे हमन निकल गए संगवारी हो कार्यक्रम में जाए बर। अब ये दे चाचा के नवा बैग यहाँ दे। भारी स्पेशल वाला। लेवल 3 बैग हरे वो है। मंजुल घर कहाँ लेकर सोनू के मम्मी ते ऊपर में ना संगवारी हो, दीवाल गिर गिरिस ना, तो थोड़ा सा एकदम ओकर तबीयत खराब है अभी, ओकर कारण मैं ओला नहीं दिखा हूँ मैं ह। संगवारी हो, एक विनती रही आप ले कि सब झन हर दुआ करो, कार की कथे दवा अउ दुआ बहुत ज़्यादा काम आथे। तो एक नक दुआ करहू कि मोर माँ बहुत जल्दी ठीक हो जाए। तोला त मत जाबे कृष्ण, तोर पापा ह। वही हर फोन लगा के बुलाइस हे, तभे जात हन, मोर का होय रहिस। तो चलो संगवारी हो, बने रहो हमारे वीडियो में लगातार। आज बड़ दिन के बाद में अपना लोक रंजनी की वीडियो दिखात हन यार, लाइक वाइक करो, कमेंट करो, शेयर करो और सब्सक्राइब करो। ये हम पहुंच गए हन छुरिया के ऑफिस में संगवारी। आज के बाद चालू है। अबे तरफ सब काम बूता भी सब चलत हे, तैयारी चलत हे। एक कोती कपड़ा सिलाई चलत हे, एक कोती। ए छिंदी के झांस बने हे। ए छिंदी। ये एकता बेटा हरे हा। ये एकता नाम है एखर। हाँ, सब जानत हे। ये टूरी धरी त गिलास गरम हो गया। सब, सब मंजूर पंख हो, मतलब सब होमवर्क जो चल रहा है हमारा संगवारी हो, इसको देखो, इस प्रकार से मेहनत हम लोगों का रहता है। उसके बाद में हम मंच में अपनी प्रस्तुति देते हैं। अरे अन्नू दीदी, अरे हाँ, पाँव पर दीदी। अब अन्नू दीदी, अरे का गाना भरे दीदी? उमर घुमर बाजे ढोल, एखर बर तैयारी चलत हे मोर पंख से। अब अभी हम आ गए संगवारी हो, दोस्तों संगवारी हो, हम लोग लोक रंजनी के ऑफिस में और देखते हैं यहाँ पे क्या चल रहा है। ये हमारा माइक है और कैमरामैन है अखिलेश कुमार। आइए दोस्तों देखते हैं, यहाँ पे देखिए, यहाँ पे गोंदा का फूल, गोंदा का फूल अभी डोहरू धरा हुआ है दोस्तों, देखिए आपको दिखाई दे रहा होगा। ये जब हम कार्यक्रम से वापस आएंगे, हमको दिखाइए, जब हम कार्यक्रम से वापस आएंगे तब ये फूल चुका होगा, ये खिल चुका होगा, तब इसका जिम्मेदार कौन होगा बताइए? इसमें तब तक कौन पानी डालेगा? पूछता है छत्तीसगढ़ आपसे। आइए देखते हैं इधर, ये देखिए दोस्तों, ये कलाकारों की स्थिति है, अपने मालों को यहाँ पे लुका के रखे हुए हैं। वहां पे वो एकता बोल रही है इस प्रकार। आइए हम पूछते हैं एकता जी से, आइए, आइए कैमरामैन आइए, ये है एकता जी, ये हमसे पूछ रही है यदि इस प्रकार से आप लोग रिपोर्टिंग करेंगे तो आपका सब्सक्राइबर घट जाएगा। बोलिए कहाँ से हैं आप? Hello, hello mic check, hello, क्या बूता कर रही है? क्या बूता कर रही है? क्या बूता कर रही है? हेलो, माइक में गोठियाओ, ये माइक है। देखिए, देखिए दोस्तों, दूर से तो कोई भी बोल देता है, जब तीर में जाते हैं तो भकवा जाते हैं। जिस प्रकार से ये पूरी भकवा गई है। आइए, अब आगे में आते हैं। आइए, हम यहाँ पे टेस्ट करते हैं। देखिए, यहाँ पे शौचालय देखिए, क्या जर्जर स्थिति है। ऐसे होता है क्या जर्जर स्थिति? आइए देखिए, यहाँ पे देखिए, यहाँ पे पूरा कई रचा हुआ है, कई। इसमें बैठोगे तो निकले, मतलब मन भी नहीं करेगा। आइए और दिखाते हैं स्थिति आप लोगों को। ये देखिए, ये क्या स्थिति है? चोरो बोरो। ऐसा होता है क्या? ऐसा होता है व्यवस्था? मैं पूछता हूँ क्रांति बसु जी से। देखिए बसु जी, आपके इस भवन में क्या हो रहा है। आइए और देखते हैं हम, व्यवस्था देखते हैं। देखो, देखिए, चप्पल को किस प्रकार से रखे हैं, चप्पल को जगह जगह मड़ा दिए हैं। अब इधर आते हैं, देखिए, आइए, हम पहुंच गए, अभी भवन में पहुंच गए हैं। ये देखो इधर क्या, हेलो मैडम, क्या कर रही है? कपड़ा सिलाई। ये कपड़े देखो, देखिए, ये कोई कपड़ा सिलने का जगह है? मैं पूछता हूँ, बसु जी से पूछता हूँ मैं, क्या ये कपड़ा सिलने का जगह है? आइए और आगे मिलाते हैं, आइए। और ये देखिए यहाँ पे मोहतरमा क्या कर रही है। नमस्ते मैडम, मैडम जी नमस्ते, नमस्ते मैडम। ये देखिए, देखिए, ये ऐसा होता है कलाकार, जब नमस्ते बोलते तो नमस्ते भी नहीं बोल सकते, ऐसा कोई कलाकार होता है? मैं पूछता हूँ बसु जी से, ऐसा कलाकार होता है? आइए मैं पूछता हूँ, ये देखिए, नमस्ते, नमस्ते सर। नमस्कार। कुछ कलाकार ऐसे हैं, हमको उसके साथ गोठिया के डर लग जाता है, हमारा पोटा कांपता है। ऐसे डरावने डरावने कला, मैं पूछता हूँ बसु जी से, ऐसे डरावने डरावने कलाकार रखते हैं, बोलता है छत्तीसगढ़। आइए मिलते हैं जी, आपका शुभ नाम? दशरथ। दशरथ निर्मलकर जी, आइए हम पूछते हैं, आप कब से यहाँ पे फूके लांघन बैठे हो? 5-6 घंटे हो गए भाई। देखिए, ऐसा होता है, ऐसा होता है। नहीं, नहीं, खा रहे, 2 घंटे पहले खा रहे हैं। खाए हो ना? अब अभी मैं भड़का रहे थे अभी। नहीं, मत भड़को, मत भड़को। हाँ, अभी आपका पेट भरा हुआ है? हाँ, हाँ। हाँ, ठीक, ठीक। अब हम आगे पूछते हैं। देखिए, आइए, आइए। यहाँ पे ये कलाकार क्या कर रही है? देखिए, क्या, हेलो, हेलो, नमस्ते मैडम। नमस्ते सर। हाँ, क्या बूता कर रही है? ये कपड़ा निकाला तो सर धोए बर। देखिए, कार्यक्रम काली परन दिन है, ये आज कपड़ा धो रही है, ऐसे कोई बनता है? मैं पूछता हूँ, मैं पूछता हूँ, ऐसा कोई होता है क्या? बताइए भला। अरे, गलती हो गई, धोआ गया। अच्छा, धोआ गया है। नहीं तो सुसी हो, सुसी है वो, उसको सुसी बोलते हैं। तो सुसी हो गया है, ये धोआ गया है, सुखा गया है, इसमें हम नहीं पूछ रहे हैं। आइए और मिलते हैं हम, आइए हमारे और अन्य कलाकारों से। यहाँ पे देखिए, यहाँ पे क्या हो रहा है, देखो यहाँ पे ये छोटे से लइका, हेलो लइका, हेलो लइका, हेलो बोल बेटा। देखिए, ये कोई कलाकार होता है? ये छोटा सा लइका है जिसको कुछ गोठियाने भी नहीं आ रहा है। कलाकार हो। ये तो हमको भी चमकाते रहे। तो मैं पूछता हूँ, मैं पूछता है छत्तीसगढ़, बसु जी, ऐसे नान नान लइका को कलाकार में रखे हो आप। कलाकारों की उपराहा बेटा, दूध भात है आपका। जो अज्ञात सूत्रों से हमें पता चला कि ये दूध भात है, ये मतलब लिस्ट, नाम लिस्ट बढ़ाएगा। और आइए हम पूछते हैं ये। हाँ, हेलो मैडम, नमस्ते। नमस्ते। हाँ, देखिए, देखिए, ये देखिए कैसे कर रही है ये। ये बात करने के बजाय मुंह कान को ढांक रही है, गिजर गिजर हंस रही है। ऐसा होता है क्या? मैं पूछता हूँ, मैं पूछता हूँ भारत को, मैं पूछता हूँ मोदी जी। भारत आ गया, छत्तीसगढ़ को बोलना भाई, कहाँ से भारत आ गया? तो यहीं पे हम, यहाँ पे जर्जर स्थिति है। देखो ये देखिए, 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 एक ठन ड्राम को दो दो तीन तीन ठन करके ला रहे हैं, ऐसा कोई होता है? अब एक ही ड्रेस में, एक ही यूनिफॉर्म में है बच्चे लोग। नहीं, ऐसा होता है क्या, बताओ? ऐसा होता है? विदाउट पहनना चाहिए, एक ही ड्रेस के कपड़ा पहन के घूम रहे हैं। कोई उसको जानेंगे तो क्या समझेंगे? स्कूल के लइका को ला लिए बोलेंगे। खुल खुल के। तो इस प्रकार से आप लोग देखें दोस्तों, हमारे रिपोर्टिंग को देखें। ये हमारा माइक है ठेंगवा छाप। तो इस प्रकार से यदि आपके क्षेत्र में भी इस प्रकार के कोई अनहोनी होता है, घटना होता है, तो हमसे संपर्क कीजिए। ये लगातार न्यूज के साथ कैमरामैन खिलेश कुमार के साथ आप, मैं न्यूज रिपोर्टर कोमल दास साहू। धन्यवाद। रुपया माला कम बजट में बनवाने के लिए संपर्क करें। कम बजट में? हाँ, बिल्कुल कम बजट में। हमारे लोक रंजनी के ऑफिस में बनता है रुपया माला, एकदम हाथ से बनाया हुआ। तो हाँ, कितना पड़ जाएगा एक ठन का, कितना खर्चा आ जाएगा? नहीं, बना ना, तो बैठ ना। हाँ, इसको बताइए। हाँ? एक ठन का कितना खर्चा आ जाएगा? फोकट में। फोकट में? तो फिर कस के तुंहर कर ग्राहक आ जी वसन में। ये देख, ये टूरी कोई काम ला ढंग से नहीं कर सके है। एक काम ला तियारबे ना, पूरा दही के मही कर देथे। अब पूरा फंसो के रख दे, देख ना, पूरा हे मन ला। ये ऊन हरे कि रेशम हरे? ऊन हरे ना? फंस के नहीं, ऊन में बना दे। हाँ। एक एक ठन रुपया मन के, एक रुपया करे, 1 रुपया के? नहीं, महंगा हो गया। हाँ? 40 रुपये, 50 रुपये मिलते। 1 रुपये कीमत 40 रुपये। तो देखिए दोस्तों, ये बहुत ही कीमती और रेयर सिक्का है। इस प्रकार का सिक्का यदि आपको कहीं दिखता है तो हमको संपर्क कीजिएगा। एक ठन 1 रुपया 40 रुपये में बिकता है ये। ये चंद्रवंशी सर के कहना है कि इसने टाइप के माला मिडिल स्कूल बागद्वार में बना देते हो कहिके। तो इसको आप का कहना चाहो? हाँ, जरूर, जरूर। तो इसके लिए खर्चा लगेगा सर? ये डोनेशन में हावे इशू है। 500 के माल ला 800 में देथे, हाँ। 800 के माल ला 1400 में देथे। ये घूस खवैया हरे है। ये हरे। तो देखिए किस प्रकार से पोल खुल रहा है यहाँ पे। तो क्या बात है इसमें, मतलब कितना सच्चाई है? नहीं, कुछ सच्चाई नहीं है। किराए में बस ले जाना है। हाँ, किराए में ले जाना है बस। ये बीच में पान खवा दे, देखो ये पान खवा दे। नहीं, जो भी ये अभी मेहनत करे हो, तेला दिखात हों, चलाओ। ये देखो हमर नवा हारमोनियम मास्टर, ये हमर नवा हारमोनियम मास्टर जो वायु। आप क्या दिखाने वाले थे हमको? मैं जे ईशु बना है, तो पूरा दिखा दूंगा। अच्छा, ईशु जो बना है तेला। तो का का बना है ईशु तेला देखथन संगवारी हो, देखो। संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बताना रहिसे, तो मैं बतात हों अउ दिखात भी हों। चलो। चलो। का चीज दिखात हे ईशु तेला देखथन हमन हा। ये दे अपन सब जोरन ला दिखात हे ईशु। ये हे साजू हे। वाह, अब ये पूरा साजू ला ते बनास ना ईशु? हाँ। हैं? अउ हेल्प भी करे हे, मैं नहीं बना हूँ, मतलब दोनों को मिलके बना हो। हाँ। ये पूछा देख, ये दिखाना इस रात ऐसे, हाँ, दिखा भी जरा इसे, हाँ। ऐसे ये साजू बनाने के लिए इसको पहन के दिखाओ, ज्यादा जल्दी ना। ये देख, ये लाल बोर्ड, ये जा लाल बोर्ड। और अगला आइटम क्या है? अगला आइटम है, ये तो रेडीमेड हरे, हमन जो हाँ, रेडीमेड हरे, मतलब वो बनावल नो हरे, हाँ। खरीदल हरे। अब ये माथा पट्टी है, एमे माथा पट्टी में बहुत सारा डिजाइन है इसे, आप मतलब दिखा दो, ठीक है? ये सब हाथ से बनाया गया है, मतलब खुद ईशु और क्रांति भैया बना है। हमन ला एक दिन भी नहीं बोलिस संगवारी हो, चला बनाए लगो कहिके। नहीं, नहीं, तुमन ला सिखाना ठीक नहीं है ना। वाह, ये पिछले साल के का? हाँ, ये नहीं, पिछले नहीं, पूरा, हाँ, रिपेयरिंग हुआ है पूरा। ये मॉडिफाई हुआ है। ये जैसे कि पीला पगड़ी में बाल में ना, हाँ। ऐसा लगता है कि सिर्फ ये बस लगे हैं। हाँ, पगड़ी, मतलब पीला के सामने वो मैच हो जाते हैं, वो। बहुत ही अच्छा लगता है, ये अलग से दिखते हैं, मतलब। अब हाँ। ये देखो, एला बनाहन हमन हा कमर पट्टी। कमर पट्टी? लड़की मन बर कमर पट्टी। अच्छा, लड़की मन के हरे? लड़की मन के कमर पट्टी, ये देख प्यारा। बहुत बढ़िया, करिया संग में तो एकदम मैच खात हे भैया, देख ना, जबरदस्त। है ना? तो काला पट्टी दिखबे नहीं करत हे, सिर्फ कौड़ी भर दिखत हे। सिर्फ बहुत ही अट्रैक्टिव लगत हे एकदम, शानदार। ये माथा पट्टी हरे। ये माथा पट्टी। एकर साथ में मैच करही सिर्फ ये। चम्मल ओकर पेयर हरे हा, है ना, ओकर पेयर हरे। पुंदरा, पुंदरा, पुंदरा जी। पुंदरा। पुंदरा कते का? हाँ, हाँ, ये पुंदरा हरे। ये साइड में जो ऐसे लगेगी ना, बाल जो जूड़ा कर रही ना, हाँ। यहाँ पास ऐसे लगे। मतलब एकर लिए मैं रबड़ वबड़ भी दे हूँ कंप्लीट, मतलब ये कोई पिन में कोई जरूरत नहीं है, सिर्फ ये बाल चोटी करके सीधा ऐसे बस डालना है बस। बहुत बढ़िया। हाँ। और अगला आइटम क्या है भाई? अगला आइटम बहुत सारा है, मैं कते कते का आइटम में दिखाऊं? उपलब्ध है पूरा। हाँ, तो हमारे पास आइटम तो बहुत है दोस्तों, लेकिन हम सबको दिखाएंगे मंच में, अभी तो ज़्यादा समय से नहीं दिखा सकते, सब मंच में दिखेगा आप लोगों को नया नया आइटम। देखो, यहाँ पे झोरा में भी बहुत सारा है, दे। बहुत सारा है। अभी कुछ कुछ बना है, कुछ कुछ बनने वाला है, अभी लगातार काम जारी चालू है संगवारी हो। हाँ। ये भी बाजूबंद हरे? बाजूबंद। बहुत शानदार दिखत हे, एकदम रेडीमेड जैसे लगत हे, मतलब खरीद के लाए जैसे। हाथ से बना देना। डिजाइनिंग। तो इस प्रकार से बहुत सारा चीजें संगवारी हो, मतलब दिखात ले सांझ हो जाही। मतलब एक से एक चीज, नया चीज ये देखो। आप मन ला देखे बर मिलने वाला है आभूषण के क्षेत्र में। ये देखो। अउ संगवारी हो, यदि आप मन ला इस प्रकार से आभूषण बनवाना है यदि, तो आप संपर्क कर सकते हो हमारे। नहीं, नहीं भैया, किराए में देना है। नहीं, यदि ओमन परमानेंट लेना चाहे, बनवाना चाहे, तो ओकर कीमत दे के आपसे बनवा सकते हो। हाँ, तो नंबर अपन बता दो। 8964851005, 7974385022। एक बार डिस्क्रिप्शन चेक कर सकते हो संगवारी हो, नंबर डिस्क्रिप्शन में घलोक हावे। ये बढ़िया बढ़िया डिजाइन बना है ईशु ह। अब सबो ल नहीं देखा सकन संगवारी हो, समय नहीं है, सब ला मंच में देखो। अब ये रिहर्सल चलने वाला है। हाँ, अभी रिहर्सल के आप जम्मो चला, मैं बनियान में हूँ। कल से हमन निकलबो ते 29 तारीख तक के। लगातार। लगातार है संगवारी हो। एक ठो के कार्यक्रम मोर ख्याल से कैंसिल होने वाला है। पुरी चारामा के, वो नवमी कार्यक्रम में अगर कोई ले जरूरत होही तो संपर्क कर सकत हो बिल्कुल, काबर कि पुरी चारामा के कार्यक्रम कैंसिल होने वाला है, परफेक्ट अइसन हो गए है। हाँ। ओमन अभी लगाबन करके बोले हैं, मगर ये मान के चलो कि अभी तक के नहीं लगाए तो डन है कि कैंसिल होगी। और बहुत, हाँ। जेन भी लगही, वो राजा बनही। नवमी बर लोक रंजनी पूरा परिवार आपके गांव में जा करके दिल से कार्यक्रम दे बर तैयार है। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।